हो कि 11,000 के टावर पसैया चढ़ गईले कके अर्जेंट हो। 11,000 के टावर पसैया चढ़ गईले कके अर्जेंट हो। सखी रे सहिया के उड़ गईले मीटर, आ सखी रे सहिया के उड़ गईले मीटर, मरले बारहते करेंट हो। सखी रे सहिया के उड़ गईले मीटर, मरले बारहते करेंट हो। 11,000 के टावर पसैया चढ़ गईले कके अर्जेंट हो। सखी रे सहिया के उड़ गईले मीटर, सखी रे सहिया के उड़ गईले मीटर, मरले बारहते करेंट हो। सखी रे सहिया के उड़ गईले मीटर, मरले बारहते करेंट हो।